जय जोहार संगवारी हो, बड़े वाला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी बज गए हे 2:38, अउ हमन एती बनात हन अभी खाना, है ना, परवल अउ आलू के भुजिया बनात हन। सब्जी मैं बनात हव, अउ ना चावल ला एदे रानी बना दिए हवय। अउ एती बर एदे खीर पूड़ी रखाए, मोर बांटा, मैं अभी नहीं खाए हवं। अउ पूड़ी लिहा त ले लिहा। अउ छोटी अभी ओखर आज पेपर रहिसे ना, तो पेपर दिलाए गे रहिसे, अभी आइस हवय जस्ट कॉलेज ले, त अभी वो नाश्ता पानी करत हवय। अउ सब यही मेर लइका मन कर डले, हमन नहीं करे रहेन, त हम खात समोसा ला रहिसे, समोसा खाए रहेन, तो पेट भरे रहिस हवय, तो अभी नाश्ता करत हन 2 बजे। सोचा अब खाना कै बजे खाबो? 3-4 बजे। तो चलो फिर आप मन से अब बाद में मिलता संगवारी। जात हूँ वही करा खाहूँ अउ टमाटर वमाटर ला भी काटहूँ। एला कम करूँ तब हो जाही ऐसा। तो संगवारी हो, अभी शाम के 7 बज गए हवय अउ हमन सुत सुत के उठ गए हन। एती डुग्गू अभी सुतेच हे, काबर के एमे नीचे में एक बार खर बर सोथन कि कूलर के हवा डायरेक्ट ना एही मेर पड़थे, तेखर ले एही मेर सब सुते रहिथन, है ना। तो एती बर अभी चाय बनाए हंव मैं, दूध के, दूध वाले चाय पियत हन। परी नहीं पियत हे, परी खरबूजा खात हवय, बाकी सब मैं, रानी, बंगला हे। मैं, परी, मैं, लल्ला अउ रानी अउ छोटी। गाड़ी। छोटी एती बैठे हे। चाय पीथे। कामा माते? तो चलो संगवारी हो, चाय पी लेथन, ओखर बाद फिर आप मन से मिलबो। संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के पंखा बंद करे? 6 बज गए का? हाँ। 6 बजे, हाँ, 6 बज गए हवे। अउ हमन जावत हन गार्डन। कहाँ जावत? तैयार हो गए। पिंक, पिंक, I हो पिंक। सब पिंक पिंक पहने हैं और लइका मन आए बाय पहने हवे। लइका मन एक नहीं पहने, हम ही मन बस मैचिंग। हाँ, परी पहने। पर्पल मैचिंग है, बस पर्पल। थोड़ा हल्का है। चला चलथन, फिर मिलबो रास्ता में आप मन से। जूता चप्पल पहनत हूँ। ये दे, थोड़े टूटे। नहीं तो। ये पूरा जूता चप्पल भरा है, जेमा छोले दे पहनत हूँ। गोल्डन। ये लगा। ये गोल्डन जुबली। बाथरूम? काबर हो? दे धर ले तो पर्स फिर। हाँ, पर्स दे दे बेटी। ये सैंडल हो? पहनाबो? नहीं पहना नहीं। पहना दे रही तो नहीं तो। नहीं तो फिर धर ले, हाँ, गार्डन ना पहना। हाँ, दे उठा दो। ये में चला भाई, बहुत गरमत है। हाँ, सही बात तो खैर, गरमत तो है। ये तो कैसे पानी गिरे? अच्छा, ये मेरे भर गिरिस तो गिरिस तो नहीं। अरे, मैं कहा कैसे पानी गिरे, कैसे जाऊँ? ये नहीं बेटा। फाइनली हमन एदे निकल गए सबके सब। माई पीला साइड हो जावा रे, लइका बच्चा होवा। पैप पैप कहा थे। डायमंड धरे हे, डुग्गुर पकड़ के ले गई है। देखा डायमंड, किडनैप करके ही ले गया। 10 लाख के डायमंड है। 10 लाख के डायमंड है रुकू। 10 लाख के। एक गाड़ी आ रहा है, जाएंगे। जल्दी दिखाना है। ये दे डायमंड रुकू। कौन दे तोला? मैं खुद ही गया था। कहाँ लाए? अम्मा के यहाँ। लल्ला दिया था। अम्मा के यहाँ। अम्मा के। छोटा, चल, खिसक ना, चलने देना। ए, कहाथे पूछ पूछ बाजत हे। ई दादा, ई दादा, ई दादा। हाँ, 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 कहिके रेंगत हे। आजा बेटा, दौड़, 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 छोटा, दौड़, दौड़, छोटा, दौड़, दौड़, छोटा, दौड़। चला भाई, गया बस, बहुत हो गया, पालो। ये उस पर बजाना। हैं? चलाऊंगा। उस पर बजाना। ये बड़े दे, स्मृति उद्यान पहुंच गए ना हमन ह। हमन जात हे आगे आगे। हमन पीछे मा, मैं, छोटा और बड़ी मम्मा। ये तो अच्छा है भाई, वहाँ ले। अब छोटा, फोटो खिंचाबो, अब बात करो। मेरा छोटा अब खेलेगा। ना, ना, नहीं। अब रील्स बनाबो। मुझे तो कोई, मेरा भी तो पकड़ो ना। देख भैया। मेरे हाथ को पकड़ो, मेरा वीडियो बनाओ। लल्ला परी डुग्गू चल दिए हेवय। ए दे आगे दे। ए मन झूला झूले बर चल दे रहिस हवय। आइस हवय। चल अब ओती बर खेलिया ला दे। भारत ए सोई भी अच्छे से। ए अउ सूती जाने। छोटा। छोटा। चलो संगवारी, ओती बर चलथन, ओती बर वहाँ भी। ओती बर चलथन, ओती बर। ओती बर चलथन संगवारी हो, ओती बर चलथन संगवारी हो, संगवारी मन, संगवारी मन, संगवारी मन। छोटा, छोटा। छोटा, ए छोटा, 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 छोटा। ये तो पकड़त रहिथे का काल। तो संगवारी, अभी हमन एमेर बैठे हन। अउ बने लागत हे? नहीं लागत बहिनी, थक गए। रेंग रेंग के थक गए। हाँ, छोटा के तो फुल मजा आ रहा है ना छोटा। वो अपन बड़ी मम्मी देख देख के खुश होत हे रानी। देख कर ना। छोटू, अरे छोटू। अब लल्ला परी होते एक्सरसाइज करत हे। डुग्गू का। अरे बाप रे, अरे बाप रे मम्मा, अरे बाप रे मम्मा। तो संगवारी हो, अभी हमन आ गे हन। कहाँ गे ना मन? घर। कहाँ गे रहे ना मन? थोड़ा माइंड नहीं देता। तो देख सकते हो संगवारी हो, कितना मोबाइल देखते। ए, पेन ड्राइव जैसे मन। ये ज्यादा भरे रहिसे, तो ऊपर खाली। वो खाली वो डिलीट करना नहीं। ए, कैसे रहता? तो अभी हमन आ गेन घर। हमन पहले आए हन, हाँ, बाइक में आ गे हन मनोज के संग, मनोज के ऑफिस गे रहेन उहें ले, ओमन आत हे पैदल पैदल, तभी जात हूँ मैं, हाँ, खाना बनाहूँ, है ना? क्या सब्जी खाएगा? हाँ, करेला। करेला? छी। खाता हूँ। करेला? और क्या खाता है? और तेरा खाना चाहता हूँ। खाना। और? तो नहीं खाता। लल्ला भैया क्या बोला? टेंगे टेंगे। टेंगे टेंगे। और परी, छोटा बाबू सो गए हे भाई, और हमन जात हन। हाँ, अच्छा कलांदी तो एकर मम्मी ल पहले फोन करके पूछ रहे थे, हम पैदल पैदल आते भी नहीं पहुँचे हे भाई। का, कतका बनाना है चावल तेला, ठीक है, तो फिर मिलबो आपको। तो अभी कै बज गए, मैं बतात हूँ आप मन ला, 1 बज के 21 मिनट हो गए। एती बर एमन ह रोटी और सब्जी खात हे, हमन के ती बनते छे अभी, है ना। एमा रखाए दे आलू के भुंजिया और एती हे खट्टा सब्जी, यम्मी टेस्टी, लजीज लजीज। रानी एती बेलत हेवय, छोटी एती सेकत जाथे। महू करत रहे हूँ, लेकिन छोटा बाबू है ना रोए लगिस, तो ओला पिलाए बर मैं चल दिए रहे हूँ, है ना जी संगवारी हो। और ओती परी खा डले तो छोटा बाबू ल खिलात हे। हमन तीनों बहिनी बस बचे नहाए बर, त हमन सब नहा धो के तैयार हो गए। ये निकाला।